মামু গো হে বুঝাই কইমি তার মাইকে যদি বি আসিবা তার মনকে হে মতে দয়ার কি থিব টিকে হে মতে দয়ার কি থিব টিকে গো কলা কানু হে যাউছে মারা ধানিকে হে গো সুর বাবু যাউছে মারা ধানিকে चलो जीमा जाना पिला देबे हाँ तमे में भाग करमा ठीक है चल जीमा जे तते हेना सेटिंग कर देबे ना मते हेना सेटिंग कर देबू से बारी के तो हां ठीक है बारी के सेटिंग बोले तोरा बोरा है में ना मुई बोरा हेबो हां बारी के तो बोरा दरकार ना को ई मा तो दूते का सतरे चलिले ई चंद्रसेनापुरे प्रवेश हेले मा प्रवेश हेले हे मासा सुनो नंद के नाई संगे राधा को बेटले मत जोगे আগই দেখি রাধিকা চঞ্চল আগই পচারন্তি রাই কি কারণে সহি সজনী হে রাধা কহন্তি মধুর বাণী काले नहीं की बेले नहीं हमर सोनी घरे काहे आसले गो की राती ये कहीं आले जे हटा भी 300 पावर गो नहीं तो होय गो मकरो घर के मकरो आले काना खराब अछि भाल आगो एड़े बड़ गिरी गोवर्धन पूजा हैला हां 12 वर्ष 13 वर्ष हैला सांगे यात्रा नहीं देखी जे यात्रा देखी जीवा बोले की आसमी होय यात्रा देखी जीवा गो हां नहीं गो मामू एतकी राती आसले जे मते टिके डर लाग लागो खो रातिर बेले तो बढ़िया गो ई रातिर कथा तू कहू जो का गो आमे आबाटा उठनो बोलतो हां बाटा गाड़ी खराब होई गला होय का गाड़ी गो का गाड़ी जने ऑटो गो ऑटो जे नाला सजनी ए तुमरा केनता लो आमर आर के खो देखो केन कहि दे काना कहि देबे हेटा केनता चाष करू छु जे कथा हमर डेली हम केते बने थाकू छु हम पूरा डेली हमर कवर चाली खाली जुतु थिस न बड़ मोटा ती मैं पोलटा चाली छे न चाष करसो की धान चाष करसो आमे खाली धान नने गो आर गुटे मूंगफली हां ए मूंगफली गुटे जे तमर घर के भरबो हमरा भी भल लो सत्य बोलो तुमर घर छुआ पिला केत रहले न कहा के ए गा छुआ पिला पाई जे त बांझन का हां बांझन टाने से ओइ जो ए टू वाला दुईटा अरे फिर आधा हां जी मेले ओडेटा और कंदा से जोना नहीं पड़बार अरे मोर मकरा घरे केतरा हेले पचरा होय गो हां आगो तमर घरे केतेटा बिल्कुल नहीं ये मां होले दउ छन ए घरे चुआ पिला हते लगे ठाटो धरि जुगा गो हमर संग 2 दिन कवर कर देखो तोर ठाटो काना बाटा देखि जो मकर हो हे संग सरगी डांग आलो बोली मकर हे संग सरगी डांग आलो बोली मकर हे तुमरा मोर साथे भल सारे भल सारा हे तुमरा मोर साथे भल सारे भल सारा हे संग सरगी डांग आलो बोली मकर हे संग सरगी डांग आलो बोली मकर
হে মোর ঘয়তা টুটুমাটা তোমার ঘয়তা কেনতাটা আগো ও তোর ঘটা তো বঢ়িয়াটা মোর বকর ঘর ঘয়তা কে नहीं देखबार के बेबी ই ঘরে पहले तुम्हें काना के देखबो से माने तो सब पहले गगस रहले হে কানা জানবা গো বাদাম বুড়োটা গো যে কিছু नहीं জানো রং নেই কি টেকা নেই যে হুম লোক মানে কহুଥିଲେ এই গাঁর লোক মানে কহুଥିଲେ যে কা বলি চন্দ্রসেনার বডি মানে এড়েটা পরে কথা কই তার বডি হে বডি কে তো দেখি করে লাগো हायलो হে মোর ঘয়তা টুমটুমাটা তোমার ঘয়তা কেনতাটা হে চালো বলি যে মা হরি শঙ্কর হে চালো বলি যে মা হরি শঙ্কর হে সাঙ্গ সর্গি ডাঙ্গ আলো বলি মকর হে আলো কল বনে কল তমকে করে জুহার मन निशान वाला गुटा आनी छो न बढ़ियाटा এটা মগাইছ এটা মগাইছ ভারত বাহান্নার হয়েছে কেন না হ্যাঁ কেন দেশ এটা গো ভারত দেশ নেই জানো ভারত দেশ বলছে না, পাহাড় দেশ সেটা ইন্ডিয়া হ্যাঁ मकर हो ओ ए तुमको कथारे कहे में भाई मा काहे কথা কহে বলো তুমি কহে বার আগরু মুই তুমি কহি দউছে কানা না গো হ্যাঁ দে খুলি দে পড়ছা আমার সৈনি ঘরে আর মুই করে কিনি গো মামু হ্যাঁ হ্যাঁ জানা পাইলে ঠানে কে খাও হই যাহি গলে গুটে সঙ্গে যাও গুটে সঙ্গে ए छोड़ किनो एबार हमता हमू সে কথা তো তুমি আসলো বলি করে সোল লাগলা আগো সে ছোড়া বেলার কথা কে হেতু করছু গো হুম। সে নিগলি বেলার কথা হায় গো তোতে নরতে নেই জানে কেনটা গুছা ফোনা কে সমি যাউছি আর तब केनता ইমান কোনটা ন দেন দিও কাকে ইতাকে তো ইতাকে তো নেই কহনো আর মামু ঘরে কেনতা করলে জানছো কানা চিন্তা করলো गोद के चढ़ुथिले আর पैंट के घिची दनी जे पूरा केनता ही गले ना কানা নংলু হয়ে গলা বলছি হে মল